संगवारी हो, तुमन सोचत होहू, हमन इहाँ चुपचाप कइसे बइठे हन अउ बैसाखू कइसे नइ हे? त जेन जेन भाई मन अइसने सोचत होहू कि हमन इहाँ चुपचाप काबर बइठे हन, ते मन ला बता दंव, लाइन गोल हे। हव, तेकरे सेती टीवी नइ चलत हे, अउ टीवी नइ चलत हे, तेकर सेती हमन चुपचाप बइठे हन। अउ कई झन संगवारी मन कहत होहू कि सब्बो झन तो दिखत हे, फेर बैसाखू नइ दिखत हे, कहाँ हे? हव, त ओमन ला बता देवन, हमर बैसाखू ह न्यूज रिपोर्टर बन गे हे, अउ आज ओकर पहिली प्रोग्राम हे। छी दई, मोर बेटा के पहिली प्रोग्राम हे, अउ आजे के दिन ए लाइन ला मरना रहिस हे। जा देख के आहू गा, कति करा बिगड़े हे। पता नहीं वो कति करा बिगड़े हे ते, लाइन नहीं त ओकर प्रोग्राम ला नइ देख पाबो वो। ए टीपू, जा ना रे ट्रांसफार्मर में देखहूँ, डीओवी गिरे होही ता। मैं नइ जांव भइया, हमर दाई ह मना करथे, ट्रांसफार्मर तीर कभू भी झन जाहू कथे। सही कथे तोर दाई ह, लाइन भले आय चाहे मत आय, कभी भी ट्रांसफार्मर करा जाके होशियारी नइ करना चाहिए। मिस्त्री ला फोन कर तो कका। करे रहेंव जी, आ जाही थोड़ा देर में किहिस हे, थोड़ा देर अउ इंतजार करो। अई, बैसाखू ह टीवी में आही त काय समाचार सुनाही जी? अरे अउ काय सुनाही, जेन ला ओला पढ़े ला कही, उही ला ओह पढ़ही। जा तो भाई, वो धैर्य घर देख के आबे, ओकर घर लाइन हाबे कि नहीं। हव, ठीक हे भाई, मैं अभी देख के आत हूँ। लाइन हाबे रे, वो दे तो काकर घर गाना बाजत हे कस लागथे। अरे लाइन नइ हे, वो सीजी स्टूडियो वाला होही, रामायण डालथे यूट्यूब चैनल में, उही ह जोर जोर से गाना चलात होही। देख के आस बाबू, हाबे कि नहीं लाइन ह? ओ पारा में तो सब्बो घर लाइन हे। अई, त हमरे घर काय होगे दई? टीवी ल चालू करे हस नहीं वो? करे हंव, वो बटन ला दबाए हंव। काकी, अउ रिमोट के लाल बटन ला दबाए हस नहीं? अई, ओला त नइ दबाए हंव बाबू। हत रे झकली कहाँ के, रिमोट में चालू कर ना वो, तब तो चालू होही। इहाँ लाइन नइ कहिके बइठारे हस। वो दे तो चालू होगे काकी। ए, अब सब झन चुपचाप रहि के देखव। ये आकाशवाणी का कोमाखान केंद्र है। अभी हमारे स्टूडियो की घड़ी पर वही बजा है जो आपकी घड़ी पर बजा है। अभी आपने जो गीत सुना, उसे स्वर दिया था एस के ठाकुर ने और इस गीत की फरमाइश की थी विनय शर्मा, रवि साहू मनेंद्रगढ़ से, रितु ओम रोहिणी साहू घुंदुकापा से, कृष्णकांत उर्वशा अरमुरकसा बालोद से, नीतू नरोत्तम कश्यप कुम्हारी कोट से, संजय कुमार मरकाम केशकाल से और भूपेंद्र साहू जिला बालोद से। ये काय ला लगाए हस काकी? हे, ये तो रेडियो चैनल हे कस लागथे। हव, ये तो रेडियो चैनल हरे। काकी, जल्दी टीवी चैनल लगा ना। अई, किसे लगाथे दई? हत रे झकली कहाँ के, कहीं जानत नइ हस अउ रिमोट ला धर के बइठ गे हस। वो रेडियो अउ टीवी वाला बटन ला दबा, तब टीवी आही। अई, ए दे। किसानों की समस्या को देखते हुए छत्तीसगढ़ सरकार ने यह फैसला लिया है। कोमाखान थाना में आज एक अजीबोगरीब रिपोर्ट दर्ज हुआ है। ये दर्ज कराया है एक पति ने अपनी पत्नी के खिलाफ। उसने रिपोर्ट में लिखवाया है कि उसकी पत्नी खाना देने के बाद टीवी चालू करके धारावाहिक देखने टीवी के पास बैठ जाती थी। इस पर नाराज पति ने पुलिस से गुहार लगाते हुए अपनी पत्नी से तलाक दिलवाने की मांग की है। आइए एक नजर डालते हैं जिले के अन्य खबरों पर। ब्रेकिंग न्यूज, जी हाँ, महासमुंद जिले से निकल करके आ रही है अब तक की सबसे बड़ी ब्रेकिंग न्यूज। जी हाँ, घटना महासमुंद जिला अंतर्गत पिथौरा ब्लॉक के ग्राम जम्हर की बताई जा रही है, जहां सगे पिता ने किया अपने बेटे के साथ ऐसा काम। इस घटना को सबसे पहले हमारी चैनल पर दिखाई जा रही है, तो घटना की पूरी जानकारी के लिए बने रहिए एसके न्यूज के साथ। ब्रेकिंग न्यूज, महासमुंद जिले की अब तक की सबसे बड़ी ब्रेकिंग न्यूज। पिथौरा थाना अंतर्गत ग्राम जम्हर की बताई जा रही है ये घटना, जहां एक सगे बाप ने किया अपने बेटे के साथ ऐसा काम। सूत्रों से मिली जानकारी के अनुसार इस घटना को सुबह 7 बजे अंजाम दिया गया। जी हाँ, तड़के सुबह 7 बजे इस घटना को अंजाम दिया एक सगे पिता ने, और इस घटना को अंजाम देने में उसकी माँ भी संलिप्त। बड़ी खबर, बहुत बड़ी खबर, इस घटना में शामिल है उसकी सगी माँ। क्या है ये घटना, क्या कुछ हुआ, ये सब जानने के लिए आइए आपको ले चलते हैं हमारे संवाददाता चैतू के पास। हाँ चैतू, क्या आप तक मेरी आवाज पहुंच रही है? हेलो, हेलो, आवाज पहुंच रही है? क्या आप मेरी आवाज सुन पा रहे हैं? इस वक्त चैतू से हमारी संपर्क नहीं हो पा रही है, लगता है वो सुसु करने चले गए हैं। तो जैसे ही चैतू से हमारी संपर्क होती है, इस घटना की सबसे पहली जानकारी आप तक लाएंगे हम। तो बने रहिए एसके न्यूज पर। ब्रेकिंग न्यूज, महासमुंद जिले की सबसे बड़ी ब्रेकिंग न्यूज। काय ब्रेकिंग न्यूज हे काका? ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज कथे, आघू कुछु बतावय नहीं। अई, मोला डर लागत हे जी, हमर बाबू ल कुछु होही त नहीं? अरे ओला कुछु नहीं होय, लेकिन नी बताही कि काय घटना हरे करके, त कोनो दूसर ला जरूर होही। ए समाचार बोलइया मन बार बार उहीच उहीच ला काबर बोलथे काका? मोला त भारी डर लागत हे, वो पिता ह अपन बेटा के साथ काय करे होही? महूँ ल डर लागत हे भाई, अउ एमन जल्दी बतात नइ हे, यहू मन कुछु नइ जानत हे कस लागथे। आई, ओ फोन लगा तो जी बैसाखू ला, अउ जल्दी बता का। अरे अइसे थोड़ी होही, न्यूज वाला मन आजकल अइसनेच बताथे जी। ए दारी फेर ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज करके नी बताही न्यूज ला नहीं, तो टीवी ल फोर दूहूँ। आई, ते हमर टीवी ल का फोरबे बाबू? ओ दे आगे, अब बताही लागत देखो। जी हाँ, अब तक की सबसे बड़ी खबर महासमुंद जिले से निकल के आ रही है। महासमुंद जिला अंतर्गत पिथौरा ब्लॉक के ग्राम जम्हर की ये घटना, जहां सगे पिता ने पुत्र के साथ किया ऐसा काम और इस काम में उसकी मां भी संलिप्त। क्या कसूर था उस बच्चे का? आखिर क्या कसूर था उस मासूम बच्चे का? उसने सिर्फ स्कूल जाने से मना किया था। अरे आगू ला बता न यार, अउ काय होइस त? उहीच उहीच ला गोल गोल घुमावत हस। आप सब देख सकते हैं, चैतू से हमारी संपर्क नहीं हो पा रही है। बार बार हम चैतू से संपर्क साधने की कोशिश कर रहे हैं, पर मोबाइल से इस घटना की पूरी जानकारी हमें मिल चुकी है। अरे त चैतू ला छोड़ ना, काय घटना हे तेला बता। महूँ तो उही कहत हों कका, जल्दी नी बतातिस गा। जल्दी बता ना रे बैसाखू, डर लागत हे। आपको बता दें, सुबह 7 बजे, जी हाँ, सुबह 7 बजे वह बच्चा स्कूल जाने से मना करके बिस्तर पर सो रहा था। तभी वह बाप आया और जबरदस्ती, जी हाँ, जबरदस्ती उस बच्चे को पकड़ के आंगन में ले आया। आपको बता दें, प्लान के अनुसार पहले से आंगन में उस बच्चे की माँ मौजूद थी। वहाँ पर उस बाप ने किया उस बच्चे के साथ ऐसा काम। ए, बंद कर तो टीवी ला, बार बार किया वो काम, किया वो काम, काय काम करिस तेन ला बता ना। अइसने तो न्यूज वाला मन दिमाग खराब करके रखथे। मैं जात हों कका, मैं नी सुने सकंव। अरे सुनो ना यार, ओ दे आखिरी में बताही। तेकर ले रेडियो चैनल लगा काकी, ओमे गाना सुनबो। चैतू से लगातार संपर्क करने की कोशिश कर रहे थे, आखिर चैतू से हमारी संपर्क हो गई है और चैतू ने बताया है कि किस प्रकार से जबरदस्ती उस लड़के को, उस बच्चे को उसके पिता ने बिस्तर से उठाकर आंगन पर लाया, जहां पहले से उसकी माँ मौजूद थी। उसकी माँ ने जबरदस्ती उसको पकड़ा, उसके सारे कपड़े उतारे। हैं? साले ओ कपड़ा उतार के मर्डर करे हो का? ए दाई, काय काय होत हे आजकल दुनिया में? अरे चुपचाप रहो ना यार, पूरा सुनो काय बतात हे तेला। जबरदस्ती उस बच्चे को पकड़कर उसके सारे कपड़े उतारे गए। सारे कपड़े उतारकर उसकी माँ उस बच्चे को पकड़ करके रखी हुई थी और उसके पिता ने सुबह 7 बजे, जी हाँ, सुबह 7 बजे उसको नहला दिया ठंडे पानी से। धत तेरी की, इही ला सुने बर अतका बेर ले टीवी करा बइठे हन, उही ला डायरेक्ट नी कह सकत रहेस। ये कोई ब्रेकिंग न्यूज हे? तेकर ले तो रेडियो चैनल ला लगा काकी, गाना एको ठन सुनबो। आओ, रेडियो चैनल ला लगा तो, ओमे काय देत हे सुनबो। आओ, ए दे लगात हूँ बाबू, ए ले। आना चाहिए। स्वास्थ्य परिचर्चा में अभी आप सुन रहे थे डॉक्टर एस के ठाकुर सर को। चर्चा का विषय था ठंड के दिनों में अपने शरीर की देखभाल कैसे करें। जी हाँ साथियों, ठंड बहुत बढ़ गई है, तो ठंड के दिनों में आप भी कुछ सावधानियां रखें। सुबह उठ करके पहले खाट पर बैठें, उसके बाद जमीन पर पाँव रखें। जहाँ तक हो सके टाइल्स वाले घरों में नंगे पाँव जमीन पर न उतरें और शावर का ठंडा पानी डायरेक्ट सिर पर न लें। और आइए अब सुनते हैं फरमाइशी गीतों का कार्यक्रम गीत माला। पहला गीत हम लेकर के आ रहे हैं एसके सर के आवाज में और इस गीत को सुनना चाहा है योगेश साहू डीजे रिमिक्स, डीएल पटेल रायपुर बसना से, पुष्पा भार्गव श्री वीडियो फिल्म, झनक राम पटेल छुईपाली सारंगढ़ से, भागवत वर्मा लटुआ से, आनंद मरकाम एनके कोरबा, चंदन यादव रचनगटा से, प्रीतम साहू भाटापारा से, प्रदीप ब्रह्मे लवनबन बलौदाबाजार से, टारगेट 0.1, भानदास साहू नगर कोहरा, शेखर चंद्रवंशी लखनपुर कला, कृतिका वर्मा, कुसुम वर्मा, पूजा वर्मा, अर्जुन कुमार कल्यारे भाटापारा से, आसाराम सेन भटभेरा से, सत्यम कुमार पुलिस बलौदाबाजार से, रोहित यदु किरना से, जीके चक्रधारी नवागांव कला से, हीरामन साहू माँ लक्ष्मी होटल मुनमुरा से, राकेश किराना धुरसा से, दुर्गेश मिश्रा खैरट कला से, संतोष कुमार भारद्वाज सलखन से, नेहा निराला हसौद से, रायल निर्मलकर मझगांव से, मॉडर्न फैशन बाराद्वार से, दुर्गा प्रसाद ध्रुव डोलाराम, उमेश चंद्रवंशी घोटवाही से, जितेंद्र जायसवाल रसौटा से, गौतम साहू मोंगरा से, विजय कुमार साहू अरण से, नरेंद्र भारद्वाज चांपा से, बरखा भोई बेमेतरा से, सोनम पेंटर जरवे से, रोहित कुमार साहू सोहागपुर से, डीजे नरेंद्र 2.4, आकांक्षा चॉइस सेंटर धुरसा से और सुनील। तो लीजिए सुनिए आपके फरमाइश पर आपके पसंद का ये गीत।